Hey guys, welcome back to my mini blog. Sanam ko sagun johar ar ho mitena blog aga ta pe ko tlaring het setter kana to jahay nda labite channel ko ari bon subscribe tabon pe ar noi huyuk kana jhinuk ha didai agu kada noa jhinuk jhoto hor ge bon jom ge noa kom besi jhoto hor ge ar noa jhinuk jehetu kete ge tahe kana ona gatir dida puilo rege tiki marang kida tiki marang por noa jaha kholos ko ona ko nasena norom por noa bhitir na jaha jil ongsota hoy ona chhadai ai dida नोंडे तारपर नोआ मज गे आरुब सापा काते हाँ मामी हाँ इसीना तो नोंडे मोटा मोटी झोतो गे सापा हुई कान तया आर दाते आरुब केते तारपर मामी नोंडे इसीने धुराव कना तो प्रथम रेगे नेले आबन जे नोंडे सुनुम आबो तुड़ी सुनुम तार साथे पेंयाज और काचा मारिच नोआ कटे भाजा गद केदा कारण काचा मारिच ते नाकि टेस्ट भागी बुझा होय ओना खातिर काचा मारिच लागादा और नोते झोतो आरुब सापा काते रेडी केना को झिनुक हो तारपर नुंको झिनुक ना कढ़ारे एमा कनाय और नोआ किछु खन नोआ घंटा बड़ा हुआ माने भाजी हुआ भाजी पर नोंडे आबो जाबतियो कटिक कटिक मसला हाँ मामी लगावा कनाय तो नासीना आदा रसुन और टमेटो मा मेना गया ओना साथे हलुद गुड़ो मरीच गुड़ो और नासीना गरम मसला बस और नोआ लगा पर नितो नासीना सेबे नय बनावेना और काटी कोसा कोसा के ताहेना हा कारण नोआ टमेटो गला लखाय के हुईना और ललो दाका नितो नोआ ललो दाका साथे गे हां जम बड़ा हुआ तो नोदे मेना जिल उतु झिनुक उतु और नोडे टमेटो चटनी तो मा एनखान तेहेኛ ब्लॉग तो नोडे धाबी के और आबो नवा ब्लॉग आते बन टाटा बाय बाय।